सोचना ऐ हसीनों। अरे यार, मेरे सपनों की रानी कब आएगी तू? आए रुत मस्तानी, आजा, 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 आजा। अरे कैसे एको ठा मछली नहीं फंसत यार? साले गरी के तात कहाँ है भाई? भुला गे। भाई, अब वैसे भी ये नाला हरे, खदान नो है। अबे, अबे, चमेली आत रे। हैं? ये सारा मन कहाँ देखा जो तुझे यार, दिल में बजी गिटार, छलका आंखों से प्यार, दिल में बजी गिटार, छा रहा कैसा ये नशा रे। चीन चाही ना रे मोला, जापान चाही ना। चीन चाही ना रे मोला, जापान चाही ना। मोर दिल मा हे अरमान, टूरी जवान चाही ना। मोर दिल मा हे अरमान, के टूरी सनम चाही। अबे इमरान हाशमी, हमन चमेली नोहन दादा, हमर तो इज्जत के ख्याल रखबे। बाच गे भाई, इज्जत खतरा में रिहिस यार। अरे वाट लगा दे भाई, मोरे ऊपर चघ गे रिहिस यार, यार। अरे भाई, मोला कैसनो करके ओला पटाना है यार। भाई, कुछ तो उपाय बताओ यार, तुमन जो बोलहू मैं करहूँ, मोला पटाना है भाई, उपाय बताओ यार। अबे एक काम करते हैं, आज ना ओला लेटर लिख के दे, माँ कसम पटना पड़ही ओला। अरे बिल्कुल फंसही जाल में तोर, देखबे। ते पगला हीरो से कम दिखथस का? भले थोबड़ा खराब हवय। अतना स्मार्ट लेकिन जी छुट्टा सन सकल। पूरा प्लास्टर करवा के देखबे ने, राई छाई चल करवा तो फिर। देख अभी देख लो। चल तो फिर। चल। अरे छोटे, अबे देख तो रे, मैं लेटर लिख के लाने भाई, पढ़ के बताना कैसे लिखे, एकदम दिल से लिखे, फीलिंग, रात रात भर जाग जाग के, पानी पी पी के, मोर पूरा दिल के गहराई लिख दे हो पगला। अरे नितेश, ते उर्दू में तको लिखे जानथस का? अबे पढ़े लिखे गंवार, साले सीधा पकड़ ले रे। तेरी जुल्फ के लड़ियों में अटक गया हूँ। वाह वाह, वाह वाह। और तेरे गटारन जैसे आँखी के चिपरा में जानेमन सटक गया हूँ। और दादा रे, तुम्हारी सांस फैले पगला, ते शायरी तको लिखथस का? माँ कसम भाई, बताए नहीं यार भाई। अरे दिल खुश कर दे पगला। ऐसने दोस्त रही भाई, बताइस तको नहीं, हमला सिखा दे न भाई, प्लीज यार। अरे इसका 150 रुपया लगेगा। 150 नहीं भाई, एक रात सिर्फ सिखाबे त बता। ले ठीक है, मैं तुमन लावा, मैं दे के आथों लेटर ला। अरे बिल्कुल जा। तोर फोटो नकली वोट सोचना ऐ हसीनों। अरे दादा रे, ओखर दादी तो आईफोन में व्यस्त है। अच्छा मौका है साले ल फेंके बर, लव लेटर दे बर। आपके प्यार में हम संवरने लगे, देख के आपको हम निखरने लगे, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, इस कदर आपसे मोहब्बत हुई। साले 2 दिन हो गे, मोर लेटर के कोई जवाब नहीं आए हे। पहली बार मोर शायरी फेल हो गे तैसे लगथे। हाँ यार। लगथे टूरी कम पढ़े लिखे हे। अरे मोला लगथे वो टूरी आंगनबाड़ी में पढ़थे तैसे। अबे नहीं बे, पहली दूसरी पढ़त होही रे। हाँ सही बात है यार। ओ नितेश, का हाल चाल? अरे यार, टूरी पटबे नहीं करत हे यार। लेटर में नहीं पटिस तो शायरी में नहीं पटिस पगला? अरे नहीं पटिस यार। एक आइडिया है, मैं सुने ना, लड़की मन के जे पसंद रहिथे ना, हाँ। तेला करबे त तुरंत टूरी पट जाथे कहिथे। मोर दोस्त सनी लियोन ला पटा दे रिहिस। सही में? माँ कसम भाई, तोर माँ कसम रे। अबे तो भाई, अरे जेन जेन ओखर पसंद के है ना, वो पूरा नाम दो, सजा दो मोला। अबे, ये का बना दे रे, भूत बरोबर बरोबर? एकरे सेती अइसने देहाती आदमी के मेकअप उकअप नहीं करे यार। बता, हम दोनों भाई ना लंदन से सीख के आए हैं मेकअप करे। सही बात है। एपी राजा फेल हे पगला तोर सामने तो। देख, कितना स्मार्ट लगत हे ते। ऐसे? हाँ। तब फेंके जाहूँ लेटर तो पटही धन नहीं पटे? अरे बिल्कुल। पटेल पढ़ही पगला, पूरा पड़ोसी पट जाही साले। अइसे? चल ले तो ठीक हे, पटा के आत। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, तुझे हम बनाएंगे। कितने आदमी थे? साले तुंहर मन के लंदन के मेकअप घलो काम नइ करिस। नितेश कॉमेडियन ले एपी राजा बन गेंव, तभो ले टूरी नइ पटिस। अब तेरा क्या होगा रे? ओकर डोकरी दाई कसम भाई, माँ कसम यार, हमन लंदन में अपन ददा पुरखा नइ गेन भाई, माँ कसम, मैं तो शायरी सिखाय के कइसने बोल देंव पगला। ना भाई, गुर्राय गुर्राय मत देख यार, माँ कसम, मोला डर लगथे भाई। अब तेरा क्या होगा मोटू? तो मोला अइसने गुरेर के मत देख भैया, मैं पाउडर बस लगा रहेंव यार। साले का अब का करे जाय, कइसे पटावँव ना टूरी ला? यो, हाँ, हाँ, पंजाब दी लड़की मतलब बैंड वाला सीन है। यो, यो। और छत्तीसगढ़ की लड़की मतलब गोबर सेना वाला सीन। यो। अबे साले गरीबों के एपी राजा। यो, बेइज्जती कर देस तैं हा घनघोर, तोर कपड़ा म छेदा छेदा होगे चारों ओर। यो। अबे, उंगली ल हटा, कपड़ा के बारे में कुछ मत बोल। बेटा, आजकल के फैशन हे। तीन तीन टूरी सेट करे हँव एकर से। तीन टूरी? टूरी। अपन को पहले पता होता तो अपना पुराना कपड़ा अपन फेंकता ही। अरे, मैं तो अपन दाई के पोलखा ब्लाउज ला पहिर लेतेंव साले ला। अरे, अपने पहले से मालूम रहता तो अपना आइटम रामबती अपने को छोड़ के नहीं जाता। अरे, अब तो पटा के रइहूँ, चल तो। ठीक है, रामबती के पास चले अपन। यो, यो, यो। आज लास्ट बार ये चिट्ठी लिखत हँव, अगर तोला मोर मया स्वीकार होही, त तोर घर के जो पाछू म कोंटा हवय न, वही मेर फूल वाले साड़ी ल पहिर के आ जाबे, त मैं समझ जाहूँ कि तैं मोर से प्यार करथस। ठीक 4 बजे जल्दी आबे, मैं इंतजार करहूँ। 4 ह बज गे हो, कइसे मोर राहेर काड़ी ह नइ आहे? रुक तो देखन दे। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। कहीं कुछ प्यार हुआ तो नहीं, कहीं कुछ प्यार हुआ तो नहीं है। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई। पगला तैं डराबे मत, सेटिंग बाबा के नाम लेबे अउ झमाझम किस करबे। अरे बिल्कुल, सेटिंग बाबा, जियो 5G बाबा के नाम लेहूँ साले। 2008 से पड़ल बानी पीछा। आवत हे तइसे लागत हे। अरे हाव। भाई, वो लड़का रहा, लाज लागत हे। तैं टेंशन मत ले, तैं आर मास्टर के प्रसाद खाएस ना? हाँ। पगला, तोर टेंशन के बाते नइ हे, तैं नाम ले ओकर अउ लगे रह। अरे जय बाबा आर मास्टर, तोरे प्रसाद पाए। आज उनसे मिलना है हमें, आज उनसे। आ गेस पगली। ओ का हे जी, घर में बहुत काम रहिस ना, त मैं लेट हो गेंव। थोड़ा जल्दी आ रहतेस नहीं, मैं बिकट टाइम के इंतजार करत रहेंव तोर। एक नजर देख तो पगला, मैं तोर फेवरेट साड़ी पहिन के आए हंव। अरे नहीं देखंव पगली, मोला लाज लागथे। देख ना जी, थोड़ा देख तो ले। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे, धीरे धीरे पास तेरे आएंगे। अरे बचा ले रे भाई, बचा ले रे। का होगे बे? अरे गांव के सबो टूरा एके झन टूरी पर डट गे। वाह वाह, वाह वाह। वाईफाई कनेक्शन एके झन ऊपर सट गे। वाह वाह, वाह वाह। अब अतना लव लेटर फेंके ओकर घर के अंगना में, वो तो नहीं पटी, लेकिन ओकर डोकरी दाई पट गे। जय जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर वीडियो में मजा आइस होही त लाइक करे बर झन भुलाहू। अउ कमेंट करके बताहू कि कैसे बने वीडियो हा। हमर वीडियो ल ताबड़तोड़ शेयर करहू। हमर चैनल ला सब्सक्राइब करिहा। अउ बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहा। हाँ, हाँ, दबा दू, जोर से दबा दू, फोड़ दू। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार। जय छत्तीसगढ़।